चल रे गौतम, दू के पहाड़ा सुना। दू के पहाड़ा सर? दू के पहाड़ा, दू दिन साले तैं। दू के पहाड़ा। सर, हेलो सर, आवाज नहीं आते सर, हेलो, हेलो। हाँ दादा, बाँच गए, अभी तो पकड़ा गए, दू के पहाड़ा नहीं जानों सर, अभी पीट देतिस मोर धर के। चल ठीक है, चल रे, ऑनलाइन क्लास में सेल्फी ले लेथों आज एक ठा। अरे सर, तू कहाँ ला गे? अभी तो मोबाइल में पढ़ात हे तू। हाँ। साले, मैं कहूँ भी आ सकत हूँ, अभी मोबाइल खराब हो गया बोलत रहे, वापस जुड़। हाँ, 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 जुड़ाथों, जुड़ाथों। साले सर कहाँ ला जाथे का? सुनाथों मैं, हाँ। सुनाथा? अरे तुम अभी तो गया, तू मोबाइल में कहाँ ला गे? लेवा, लेवा, पढ़ावा का। चल देता हूँ। हाँ, खतम हो गया ऑनलाइन क्लास करे, ये साला कत्ता दिक्कत ऑनलाइन क्लास करे। घर में बैठ के पढ़त ते मन दुख लग जात हवा, स्कूल जाथे तो कैसे करथे? जा तो भाई, तो ती, मोर कुरिया बाहर चलो तू। ते अपन ऑफिस में गए सारे। अरे, घर में बैठे जा तो मैं घूमे। जाओ जी, भागो जी। मार, मार, मार। ग्लू लगा, ग्लू। मार, मार। अरे, देख के रोड में चलाना नहीं तोला रे। तोला देख के बैठना नहीं। अरे, कहाँ बैठना, देखना नहीं तोला दे। अरे, सॉरी यार, दे, टोपी दे दे मोर। अरे, गारी खाए क्या? ले ले। ऑनलाइन में गारी खाए तो मजा आ गया तोला हो। तैं कौन सा सही पर, तहूँ तो खाथस। नहीं भाई, खा जाता हूँ इतने, पर बाहर चल, अउ बता कैसे, सब बढ़िया? तो मजा आ जाथे यार, लॉकडाउन है तो ऑनलाइन क्लास में बढ़िया, स्कूल जावे नहीं लागत ना, तो बढ़िया है, करे, फिर स्कूल जावन तो देख, हाँ, मार काटना मारे कुकुर सही। घरे मन बढ़िया है। तो बढ़िया है। हाँ, बढ़िया। तो नाश्ता पानी हो गया? हाँ, हो गया। तो महूँ ल करवा देना यार। पैसा तो नहीं यार। भिखारी साले। अब भिखारी क्या? तब बता, कैसे, सब बढ़िया? सब बढ़िया। और टूरी जुड़े धन नहीं रे? तो जुड़े रहिसे, पर ना, जब तो सर मारिस ना, ओतेच बेर जुड़िस। पहाड़ गए थे। का पहाड़ गए? देख तो डारिस होही मोला। हाँ, देख तो डारिस होही, वो टूरी झन हवा जात तो हस। हाँ, हाँ। मारा है, हाँ, हाँ। बता देथे। ये होला तो नकटी ला ना, चाय चुगली मार। वो बताई देथे। दिमाग खराब होकर डौका के बारे में महूँ बता दे, बता दे। हल्ला पार ना पूरे स्कूल में, हमर का जाही? ऑनलाइन मंगाही ना, चिल्लाबो इसने। हाँ, ता, वो डौका जोड़ ना, ऑनलाइन क्लास लिंक ला भेज के। हाँ, ठीक है। का खेलत है? गेम खेलत है का? हाँ, फ्री फायर खेलत रहे यार। टाइम बिगाड़ दे पर गेम में बैठे रहे करत। ले ले, कहीं नहीं है भाई, के बुइयां नहीं कह पा रहे, का हो गया? नुबला तो बस। चलो, प्रो बे। ले ले भाई के। बढ़िया लेकिन। काली मूंगी तो का हो गया, तो गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड है भाई। गर्लफ्रेंड नो है रे यार। ये बुधारे को बहनी है, छोटे हैं। अरे। अरे, ते पर उड़बे धन नहीं ते। का उड़बे? उड़बे धन नहीं। सॉरी तो बोलता है। लॉकडाउन खत्म, लॉकडाउन, लॉकडाउन खत्म हो गया, उड़ना रे, उड़ना रे। हाँ? लॉकडाउन खत्म हो गया, कहाँ स्कूल नहीं जाना है तोला। सपना देखत हे का? सपना देखत हे, लॉकडाउन सब खत्म हो गया, सब स्कूल जात हवय, सुते हस एती बा। हाँ, हाँ, ले जात हूँ। चल जल्दी। लॉकडाउन खत्म हो गया यार, सपना देखत ना मैं, जात हूँ स्कूल जाए लग जी अब। जात हूँ स्कूल में वो। आ गए स्कूल ले। कहाँ गए? स्कूल के रहेगा? बतावा तो। ना है का, कौन रे? इतने बड़े न्यूज चैनल। अरे, न्यूज चलत हे। छत्तीसगढ़ में लॉकडाउन लग गए, लॉकडाउन लग गए, छत्तीसगढ़। लॉकडाउन लग गए, सही में? जाओ, टीवी देखा मैं। त संगवारी हो, हमन ला कोई आदमी ऐसे मिलते नहीं, जे कका के एड्रेस बता सके और लॉकडाउन के हाल चाल बता सके। और एक झिन आदमी मिल गए, सज्जन आदमी, ये बता सकत है हमन ला, बहुत अच्छा आदमी लगत है। का है बेटा, बता तो। सरकार से कुछ बोलना चाहत हा आप मन? सरकारी में है। ना, एमा नहीं गा। लगत ही है। हाँ, तो बोलबे तो सुनाही ना, हाँ। अच्छा, हेलो सरकार जी, का कहूँ? अरे, मतलब, सरकार तो समस्या बताए ला सुनही गा, कहत हूँ। सरकार सुना ना, यदि दारू मिलत नहीं भाई, महंगा कर दे, दारू ब्लैक में ले हो, 100 रुपया में। कौन मिल रही गा? जीना मुश्किल हो जाते आदमी के, कैसे करो, बता दो बेटा। तो कौन मिल रहे दारू ला, तेला बताबे। बस्ती भीतर जाबे ना, कितना मिल रहे? 180 रुपया में। कैमरामैन, जाबो भाई। मोरो ला दिया ना यार। अरे चुपचाप रह तो देती, एती बता तो, लॉकडाउन के हाल चाल बता तो, समस्या बता, सरकार सुनत हे। सरकार बस दारू खस्ता कर दे, और कछु नहीं चाहिए। अरे लॉकडाउन के चीज ला बताना का, तो दारू, दारू का था। नहीं, दारू नहीं बोला, लॉकडाउन भाग में जा। अरे ले भाई, गए तो है ना, हम काका के एड्रेस जानता, तेला बता दे। हाँ, एक जाबे ना। हाँ, हाँ। और पेड़ है, पेड़। हाँ, हाँ, हाँ। ओकर लेती जाबे। हाँ। भट्टी वगैरह तो पौवा ले आबे, मैं बता के बताहूँ मैं तोला एड्रेस। साले धरवा कहीं के पौवा तो दे दिला। हाँ। काका के एड्रेस नहीं बताने थी। बस। कैसे, कैसे आदमी रे? त संगवारी हो, फाइनली हमर रोड में मोर लइका दिख गे। मोर नहीं, मतलब आने के लइका दिख गे, त पढ़े से दिखत हे। चलो, ओला पूछबो पढ़े वढ़े के हाल चाल। त आत हवय, मारपीट के पूछबो। रुक, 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 रुक। त का नाम हे तोर? फुलेश। फुलेश? नहाए नहीं अइसे दिखत हस यार, तो कई दिन ले फुलेश। नहाए हँव, तोर शकल ला देख। ले भई गे, त लॉकडाउन वाला के पढ़े वढ़े के बताया हाल चाल। पढ़ाई के नामे मत ले। काबर? काबर, मैं फ्री फायर खेलत हँव, मस्त खुश हँव मैं ह। ओमा ग्रैंड मास्टर जाना हे मोला, लॉकडाउन लगे हे त। नहीं, मतलब तोर पढ़े वढ़े के चिंता नहीं हे त का? नहीं हे। साले तोर बाबू बताहा, रुक। अरे साइकिल तो लेके जा रहे तो रे। तोर बाबू ला व्हाट्सएप से नंबर निकाल के बताहा, साले ईमेल करहा तोर बाबू ला। ऐसा कैसे लइका रे? पढ़े वढ़े चिंता ही नहीं हे। त संगवारी हो, फाइनली, फाइनली, फाइनली हमन ला वो आदमी मिल गे, जेला हमन पूछ सकत हन लॉकडाउन के समस्या। त का नाम हे का तोर कका? पुष्पा, पुष्पराज। मैं कुछ नहीं बोलेगा साला। कुछ नहीं बोलेगा? बोल तो डारे, का बोलबे तैं? लॉकडाउन के समस्या बता, चल सरकार देखत हे दे। अरे का होगे का? बेटा, मोला कोई भूतिहार नहीं मिलत हे, चल ना मोर संग मोर भूतिहारी कर दे बेटा, मोर खेत में। कतना देबे? 150 रुपये ले लेबे बेटा। 150 में कोन करही का? जा तो खोद डारे अभी 200 के जमाना, चल 200 देबे बता। नहीं पोसाय बेटा। तो नहीं जाऊँ मैं तो। चल ना बेटा, चल ना, चल, अरे मैं नहीं जाऊँगा। काबर नहीं जास? अरे मैं न्यूज़ रिपोर्टिंग वाला हूँ ना। का करे आसे बेटा? मैं न्यूज़ ले आया हूँ तो। भाग। बयाग लागथे साले। त संगवारी, हमन कका फाइनल मिल गे, पचरी में बैठे हे, अब पूरा घर खोदाई मिलिस नहीं आता। कका, का कर बेटा, मैं सांदे जात हूँ। अरे सांदे नहीं, इंटरव्यू दे थोड़े तो। अरे भई गे, बुढ़ापा में सुंदरता चमकत हस तैं। एती बैठ तो, चल इंटरव्यू लेथों तोर। त का करे आए रहे मेरे? सांदे आए रहे। तो नहीं, लॉकडाउन लगे तो तोला मतलब कोरोना नहीं होय, हमन में कोरोना हे, लॉकडाउन लगवा दे हे, तो तैं नहाए हस एती। हाँ। मारा अभी ना, चुपचाप इंटरव्यू दे, एती देख कैमरा में। त लॉकडाउन लगवाए सुने हँव मैं। हाँ। काबर लगवाए हस? कोरोना वोरोना फैलत हे गा बेटा, ओकरे बर लगवाए। हाँ, चल, कोरोना फैलत हे तेकर बर लगाए ना। वैक्सीन ध्यान में लगा है। अरे, वैक्सीन लगा, वैक्सीन मार देगा। वैक्सीन लगा। वैक्सीन लॉकडाउन करवा। साले, साले बाखा ला पाए उठे नहीं 5 दिन लग। लॉकडाउन लगवा। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।